राम राम भई सबने, सारे बड्डे छोटे ने, सारे सुणाण ने, सबने हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अर भाई सब हंसते मुस्कुराते रहो, भगवान सबके घरां में सुख शांति बणाए रखे, भगवान तै प्रार्थना करां। अर भाई थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां। एक बै एक राजा था, अर भाई राजा अपनी सवारी लेके अर ज्यूकर घूमण लिकड़ गया, अपना हाथी पर बैठा। उसके इर्द गिर्द उसके सैनिक चौगरदे कै। तो इब राजा आया करे जब हरेक कोई हाथ जोड़ के खड़ा हो जा, अर भई नगरी का राजा है। तो खेतां में का जिसा जा था ना, उड़ै एक बूढ़ा हल जोड़ रहा। अर भाई बूढ़ा ने कोनी दिख्या होगा, अर तो वो राजा कती नजदीक सी आ लिया। अर तो बूढ़ा ने फिर ना हाथ जोड़े भई, सम्मान भी कोनी करया। तो इब राजा समझ गया भई कती बूढ़ा बेचारा नी, इसने तो कोनी दिख्या, कोनी याद भी कोनी रहा, उम्र इतनी हो रही है। तो राजा हंस के बोल्या, बोल्या, "चूक्या रे चूक्या, जमींदार तू तो चूक गया।" पहले के आदमी स्याणे बहुत होया करते, जब वे बात ने परख लिया करते। अर तो वो बोल्या जमींदार, बोल्या, "ना राजा साहब, चूक्या कोनी।" बोल्या, "दो मारे तीर अर एक मारा तुक्का।" इब राजा खूब हंस्या या सुण के। अर भाई दरबार में आ गया अर वा बात आंदे फिर हंसण लाग गया। तो दरबारी बोले कि राजा जी क्यों हंसो? बोल्या, "भाई उसने न्यू our new कही, अक एक मारा तीर, दो मारे तीर अर एक मारा तुक्का।" बोल्या, "इसका मतलब बता दो भाई, इतना धन दे दूंगा कि थारी सात पीढ़ी बैठी खावैं, पीसे नहीं आवे बताणा।" तो वह जो उसकी गेल थे वो दो एक है, उन्नै सोची, ले आपां धन ले चाल, उधर पूछ के आवां। वह भाई गए, उड़ै हल जोड़ रहा। अक बोल्या, "चौधरी साहब," बोल्या, "राम राम भाई।" "राम राम, हाँ भाई।" बोल्या, "थमने राजा जी तै के बात कही थी?" बोल्या, "दो मारे तीर अर एक मारा तुक्का।" बोल्या, "भाई ऊँ लिकड़ गी बुढ़ापा में, मन्नै तो बेरा ही कोनी मन्नै के कही।" उस समझ गया, वो स्याणा था कि राजा, या आप आ रहे हैं राजा के खंदाए कोनी, राजा के खंदाए होड़ तो मन्नै पकड़ के ले जाओ। अर बोल्या, ये धन लेण का लालच में राजा ने कुछ ना कुछ देगा, बात का भेद लाग गया पाछे। तो थोड़ी पाछे फिर बोले कि बोल्या, "ना भई जमींदार साहब, बताणी पड़ेगी।" बोल्या, "भाई मन्नै कह दी ना, अक मेरे कोनी याद है।" बोल्या, "मेरे तो लिकड़ गई हुई। भाई वो जो अशरफी अर मोहर ले रहे थे, वो गठड़ी बंध रही थी, उन्नै वा दे दी।" तो न्यू बोल्या, बोल्या, "राजा ने तो मेरे तै कही थी, चूक्या रे चूक्या, जमींदार तू चूक्या, अभी तू बुढ़ापा में हल जोड़ रहा, तेरा औलाद होंदी, अर तो वो हल बांवर तेरा, तो आराम करण के दिन है।" फिर बोल्या, "मन्नै राजा तै कही, अक ना राजा साहब चूक्या कोनी, दो मारे तीर अर एक मारा तुक्या।" बोल्या, "भाई दो तो मन्नै ब्याह करे, अर तीसरी एक हो लिया, पर बालक ना होया, अपनी किस्मत की बात है।" तो वो तो भाई गए राजा धोरै भाजे अगला दिन। बोल्या, "राजा साहब, हम बतावां ये।" बोल्या, "बताओ भाई।" बोल्या, "उन्नै दो ब्याह कर रखे थे, एक लिया था भजा के," बोल्या, "बालक कोनी हुए।" बोल्या, "अरे या बात किसने बताई?" बोल्या, "उसे ने बता दी, आपे बता दी।" बोल्या, "न्यू आपे बता दी, बिना कुछ कहे दिए?" बोल्या, "हाँ।" भाई राजा की तो फेर सवारी उड़ै कै जाणी थी, हाथी पर बैठा। फेर बोल गया, बोल्या, "चूक्या रे चूक्या, जमींदार तू चूक्या।" तो न्यू बोल्या, "ना राजा साहब, चूक्या कोनी, दो भरी टोकणी रे एक भरया पीपा।" कि इतना धन देगे, क्यों राजा ने तो पूछ ली, हम कुछ नहीं देगा, झूठ लिकड़ गई होंगी। अर वो उसकी दो टोकणी रे एक पीपा, अर बोल्या, "हल तो मैं न्यू जोड़ूं, कदे चोर उचक्यां ने बेरा लाग जा अर भई लूट ले जा सारा।" तो बोल्या, "चल, तेरी आड़ै जगह कोनी, तेरी राज दरबार में जगह, इतने स्याणे आदमियां की जरूरत हो राज दरबार में।" तो देखो, कितने स्याणे आदमी होया करदे, भेद नहीं आंदे, बात निक्की बात कह जाया करदे, अपने जिसा ने कोनी वो ज्ञान है। एक बै एक छोरे का रिश्ता करण आ गए, अर भांजी मारण आले घणे सै, आजकल तो और भी घणे हैं। अर तो करके जिसे चालण लाग गए, तो एक जना बोल्या, कोई मिल गया रास्ता में, अक बोल्या, "छोरा सुथरा बहुत है, कोई कमी कोनी, पर गंठे बहुत खावे है।" तो बोल्या, "अच्छा।" बोल्या, "गंठे घणे खावे है?" छोरी का बाबू बोल्या। बोल्या, "हाँ।" तो बोल्या दूसरा, वो आदमी बोल्या, छोरी का बाबू बोल्या, बोल्या, "भाई कोई बात नहीं, गंठे का तो," बोल्या, "रोज कोनी खांदा, कदे कदे खावे है।" अक बोल्या, "अच्छा।" अक बोल्या, "कदे कदे क्यों खा?" छोरी का बाबू बूझण लाग गया। तो बोल्या, बोल्या, "जिस दिन दारू पी ले ना, उस दिन गंठे खा।" बोल्या, "दारू भी पीवे है?" तो न्यू बोल्या, बोल्या, "रोज कोनी पींदा, जब वो जुआ में जीत जा है ना, जब पीवे।" बोल्या, "रोज जुआ भी खेले है?" बोल्या, "वो रोज कोनी खेलदा।" बोल्या, "वो जेल तै छूट के आया ना, जब कदे कदे खेल लिए। अर तो बोल्या, बोल्या, अरे जेल में भी जा रहा। बोल्या, उस माणस मारेगा तो बोल्या, जेल में तो जावेगा। अर बोल्या, उन छोरे में कोई कमी कोनी। मार दी भांजी, वो छोरी आला भाज्या बेचारा, क्यां के रिश्ते करा था। एक बूढ़े की बूढ़ी की भाई लड़ाई हो री। अर तो वा बूढ़ी अपणे घरां चली गई। अर पाछा तो भाई बूढ़ा गया लुढ़क, मर गया। तो छोरे बोले, रै फूक दे, उनकी तो माँ ने ल्यावांगे इब, इनके वो भी ना विचार मिल रहे। तो फूक फाक दी, फूक दी तो भाई वा माँ ने ल्याए वो कई दिन पाछे। तो वा बूढ़ी बोली, बोले, अरे मैं रोज घेर में जाके होका भर के आऊँ तेरा बाबू का, और तेरा बाबू होका पीण भी ना आंदा था, हमने कित खंदा राख्या है। एक जना ने बोल्या, अरे बता दो। लड़ाई बेशक कर दी, पर इसका कालजा फाटण हो रहा बूढ़ी का। अर तो बोले, बोल्या, बूढ़ा तो गया ऊपर। बोले, हाय, थमने पाछे फूक दिया, मैं बुलाई कोनी, न्यू रो भाई, बूढ़ी भाई लागी रो। बोल्या, भाई ने चैनिया में ले जाओ, दिखा के ल्याओ। उड़ा भाई राख पड़ी, उड़ा राख में हाथ मारे, रोवे, हाय पाछे चल्या गया, अर बताई भी कोनी, न्यू रो। अर उड़ा एक भाई तो तैयार था कोई, अर उकड़ में बड़का भर गया। अर तो न्यू बोली, हाय, बीज मरना, मरा मरा भी कोनी मारे। एक मास्टर बोल्या स्कूल में, बोल्या, भाई, पहली महिला बताओ जो विदेश गई हो। वो कलयुगी बालक था, बोल्या, जी सीता गई थी सब तै पहले। मास्टर भी ना नाट सका, ना हाँ भर सका। वो तो इब की पूछा था, इन्हों बता दिया त्रेता की। अर तो बोल्या, हाँ भाई। बोल्या, तू तो कमाल का बालक सै। बोल्या, जी कमाल का कोनी, मैं तो धर्मपाल का हूँ। मास्टर ने बोल्या, बैठ जा भाई, बैठ जा, पढ़ाने हैं बालक। आजकल के इसे बालक हैं। एक बुढ़िया थी, अर वा के कर दी, हर एक ने गाल काढ़ा दी आंदा जांदा न, अर बददुआ ही दिया कर दी, मतलब उसका सिद्धांत था। तो राम बरस गया। एक छोरे ने सोची, तड़का तू बाजरा बुण जागा, अर वा एक गली रोए, अर वा ताई बाहर बैठी पावेगी, अर वा बददुआ बिना दे बिना रवा कोनी। तो भाई सांझे गया, ताई, ताई, उसके पाँ दाबर, और ताई राम राम, और न्यू, हाँ भाई राम राम, बता भाई के काम आऊँ तो मेरे धोरै तू आऊँ नी। बोला, कुछ नी ताई, तड़के के ना राम बरस रहा, तड़के बाजरा बुण जाऊँगा, तू मेरे तो अच्छा आशीष दे भी, घणा सारा बाजरा हो जा, मैं चार पाँच पीपे तन्ने भी दे दूँगा। तो न्यू बोली, अरे मन्ने तो तू चार पाँच पीपे पहले ही दे दे भाई, फेर के बेरा तेरा होवे के ना होवे। उन्हें वाए देने दी बददुआए। एक बन्ने भाई आ गए रिश्ता आले, एक छोरा का रिश्ता कर गए। अरे एक आदमी था भांजी मार, उसका छोरा जा रहा जित रिश्ता हुआ। वो घरां का बोल्या, बोल्या, मार लेन भांजी, वो तो कर गए पक्का। बोल्या, पक्का कर गए? वो भाज्या गया अड्डा पे। अड्डा पे गया तो बोल्या, रिश्तेदार है, हाँ, रिश्ता करना है थे? हाँ। बोल्या, कै किल्ले बताए? बोल्या, पाँच। बोल्या, हाँ, सही है, किल्ले तो पाँच है। बोल्या, फिर छोरा का जीभ तो कोनी है? बोल्या, हाँ भाई, बोल्या तो कोनी। उनका बेटी आला का तो फिर सौ जगह मन जावा, ये बात है। अर तो बोल्या कोनी तो गए उल्टे। बोल्या, भाई, छोरे ने बोला, छोरे के बाबू ते बोले, बोल्या, आजा भाई। बोल्या, भाई, जीभ दिखा। उन्हें शर्मांदन थोड़ी काढ दी। बोल्या, और दिखा। वो छोरे का बाबू स्याणा था, ने बोल्या, अरे काली माँ की ढाल पूरी काढ के दिखा दे। जब इनका तसल्ली होवेगी। तो भाई, उन्होंने तो पूरी काढी जीभ। अर तो बोल्या, हाँ, हमारा पक्का है। तो वो फिर बोल्या, बोल्या, वो तो कर गया पक्का, नाट लेन देखा जाके। बोल्या, अरे बेशक पक्का कर गयो, इतनी जीभ बाहर कढ़ाई है। जब रिश्ता होया पक्का। एक बै एक छोरा बोल्या अपनी दादी ने, ए दादी, बोल्या, तू सबका गीतां में जाओ, कदे किसे, कदे किसे के, बोल्या, थारा जी नहीं करदा गीत गाण का? बोल्या, भाई जी तो म्हारा भी करे है। फिर बोल्या, मेरा ब्याह करा देना। मैं बोली, ए भाई, तेरा ब्याह कराण का तो जी नहीं करदा, कोनी करावां, अर बोल्या, जगराता जरूर करा देंगे। मुंह कानी देखो छोरा, अक मन्ने तो नहीं रखेंगे करके। एक लुगाई अपना आदमी ने बोली, तू मेरा ख्याल कोन रखदा। ने बोल्या, बोल्या, क्यों कोन? बोल्या, क्यों, तू के सीता है, राम की सीता, जो तन रावण ठा ले जाएगा? तू तो बोल्या, कलंक वा कालका है। बोल्या, कितने लठ मार लो लंका, बोल्या, तू कती नहीं जान की। तू घर कोन छोड़ा है। अर वा सीता जी उन ठा ले गए, अर तन कौन ठावेगा बोल्या? कालका है, मतलब काली घणी है भूंडी दी, बोले तू कालका, कालका। एक दोस्त बोल्या दूसरा दोस्त नै, बोल्या रे भाई, कोई तो रिलेशनशिप में रहे, कोई फ्रेंडशिप में रहे, बोल्या तू कौन सी शिप में है? उन्नै बोल्या, भाई मैं तो कोई सी शिप में, तो भाई टेंशन शिप में, हैं, अर भाई आवारागर्दी शिप में, अर भाई और सुन ले, मैं तो कुंवारा शिप में हूँ। अरे भाई, बेचारा ब्याह कोनी होता। बोला, भाई, म्हारे घर के ब्याह खातर कुछ सोचे, मेरी कौन सी शिप बताऊँ? बोला, मेरी तो ये शिप है, आवारा शिप, टेंशन शिप, कुंवारा शिप। अर घर क्यां नै या दिखणी कोनी लाग री। अर भाई, सब नै राम राम। अर पसंद आवे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। अर सब नै एक बार फिर राम राम।